जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर नवा यूट्यूब चैनल खिलेंद्र बीटीएस, जेमे आप मन ला हंसाए अउ गुदगुदाए के नवा नवा वीडियो देखे ला मिलही। त ये चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ ज्यादा से ज्यादा शेयर करो। अउ हाँ, संग में बेल आइकन घंटी ला दबाए बर झन भुलहू। प्रेम संध्या के दूसरा पार्ट शूटिंग होल जात हे। ये दे आज दूसरा पार्ट शूटिंग होल जात हे आज। माँ बने हे, उहाँ हीरो हावे अभी। ये दे यहाँ से भी शूटिंग होही। ओकर बाद आगे बने रहो, हमन आगे अउ दिखलाबो। बेटा प्रेम, उठ ना रे, बेरा पहा गे, के बजत ले सुत। राहुल का बेरे। सीधा ऐसे बोला जी। जब्बर जान ले सो गए रहे यार। ऐसे जी, ऐसे। लाइक कर दो, कमेंट कर दो, सब्सक्राइब कर दो। ओके। ठीक है। एक ही हो, एक, दो, तीन। अरे यार, जब्बर जान ले सो गए रहे। ले, मैं तैयार हो गया हूँ, तो वो राहुल से निकल के नहीं। खत्म होए के बाद फिर से डिस्कस चालू है। हाँ, बैठना जी। लेना आप, ठीक है ना? चालू हो गया हमारा ब्लॉग। ये तो अभी शूटिंग के तैयारी करत हे मन ह। मतलब प्यार से बोल, मतलब अरे रुके रह, मैं एक हम बोला था। अरे आज महाशिवरात्रि है, चल घूमे जाओ का, प्रेम का फोन लगा जी। ये दे डायलॉग ला बार बार बताए के बाद में भुलात हे। आज रुकना। लेना। ए, ब्लॉग बना तभी तो। महाशिवरात्रि हरे। आज महाशिवरात्रि, शिवरात्रि हरे, महादेव जाबो कहे रेन त कैसे हो? प्रेम का फोन लगाती जाने नहीं आत। अरे हाँ यार, फोन लगा। सब तो बोल। बाद में काय भाई, अभी डायलॉग ही याद नहीं होते अभी। चल जल्दी फास्ट बोलबे। अब बता दे, फास्ट मत बोलबे। हाँ, आज महाशिवरात्रि हरे, महादेव जाबो। हाँ, उसने कबे। अबे आज महाशिवरात्रि हरे, महादेव जाबो कहे रेन, कैसे होथे? ये का नाम है? प्रेम का कैसे होथे? नहीं। ये तो ऐसा नहीं बे। आज महाशिवरात्रि हरे यार, प्रेम कैसे महादेव जाबो कहे रेन, एक जागो बन गया। एक घंटा हो गया साले, एक घंटा हो गया। कहीं नहीं, हिंदी बोले बोले, लेकिन सही बोले हो, जागो हाँ। अबे, ऐसे कबे। पहली भी डायलॉग ला बोल बे। नहीं, नहीं। घूमे बा। हमन जात हन अभी तीसरा लोकेशन में। ये डहान। ये दे अभी तीसरा लोकेशन। ये घर में जात हन तीसरा लोकेशन। यहाँ होई शूटिंग तीसरा। अब किस में करने लगी? इधर ये हरे तीसरा लोकेशन। ये कहाँ रे? पानी भरा है इधर। ले। चले, परसिक काम है। ये दे, अभी शूटिंग चालू हुई अभी। डायरेक्टर अभी हिंट देत हे अभी, का बोलना है तेला। डायरेक्टर। ये पन्नू है कि ना? तैयार होगा कि? ये हीरोइन के छोटे भाई। मैं थोड़ी कैमरामैन। चल, देख रहे हैं बाबूराव। अरे का होते तो महादेव मंदिर जाहूँ कहत रहिस ना। हाँ भाई, यार तो मैं भुला गया हूँ, देख मोर संगवारी मन कर मैं फोन करके भुलात हूँ। हाँ, देख, ठीक है। आ तो। हाँ भैया। आज तो महाशिवरात्रि हरे ना। शूटिंग होए के बाद में वो लड़की के शूटिंग होत हे। स्क्रिप्ट दिखलात हे, मतलब बार बार। फोन करत हो कभी, लगात हो मत कभी। करत हो कभी। लगात हो कहीं तिहा चली ना। कहाँ है यशवंत? ये दे। फोन लगात हो कभी। फोन लगात हो कहीं तिहा चली ना। सब बाहर। कहाँ है यशवंत? बोल त्रिशु, तोला बोलत रहिस ना रे, बोल बोला। हमला बोले। बोल त्रिशु, तोला बोलत रहिस ना रे, बोल बोला। हमला बोले। ठीक है ना, मंदिर कहाँ तरफ है? आज तो महाशिवरात्रि हरे का हो, ते तो मंदिर जाहूँ, मंदिर। हाँ, हो गया, वेरीफाई हो।